जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर वाइफ के बर्थडे, तो आज के ब्लॉगिंग मैं करत हूँ। तो नहीं मनाओं बोलत रहिसे बर्थडे, मैं चाहता हूँ कि साल में एक बार बर्थडे आथे तो हर कोई मनाना चाहिए। और चलो चलथन कहाँ पे हम बर्थडे सेलिब्रेट करथन, आप मन ला दिखात हूँ। तो ये देख लो कैसे तैयार होए थोड़ा। तो संगवारी हो, मैं तो बर्थडे नहीं मनाओं बोलत रहूँ, लेकिन एकदम जबरदस्ती बर्थडे मनावत हे। का बोलथे ना संगवारी हो, आप मन बहुत झन विश करे बर बहुत बहुत धन्यवाद। काबर कि मैं बताए भी नहीं रहूँ कि मोर बर्थडे हरे, बहुत झन फिर भी इतना ज्यादा मया दुलार देथो, ओकर बर बहुत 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 दिल से धन्यवाद संगवारी हो। चलो ठीक है, चलो चलो संगवारी हो, फिर केक काटथन। कहाँ लेगी तो चलथन। संगवारी हो, यहाँ पास हमन घर से निकल चुके हन बर्थडे सेलिब्रेशन बर। और यहाँ पास हमन सबसे पहली केक दुकान में गए हन। यहाँ पास इतना सारा मस्त मस्त केक रहिसे और यहाँ ना केक बहुत अच्छा मिलथे, मतलब एकदम फ्रेश, ताज़ा और एक से एक फ्लेवर के मिल जथे। संगवारी हो, यहाँ हमन बस दोनों कोई रथन, एकर वजह से हमन घर में केक नहीं काटे हन। मतलब मोर पति जी बोलिस कि बाहर में काटे हन, लेकिन फैमिली साथ जब मनाबे ना बर्थडे वगैरह तो अलग ही मजा रथे, बहुत मजा आथे। लेकिन हमन अभी थोड़ा बाहर से भी घूम के आ रहे हन, तो मोला बिल्कुल भी बर्थडे भी मनाए के इच्छा नहीं रहिसे। लेकिन ये बोलिस कि साल में एक बार बर्थडे आथे तो चल मना लेथन करके, एकर वजह से चल केक बस तो काटना है करके निकल गए हमर दोनों झन के सवारी। तो चलो फिर चलथन। संगवारी हो, तो मोर पति जी मोला यहाँ लाए हवे मोर बर्थडे सेलिब्रेशन करे बर। अउ का का सरप्राइज दिही आप मन ला आगे वीडियो में पता चलही, तो लास्ट तक वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, यहाँ दे हूँ मैं ओला ट्रीट, अभी पता नहीं रहिस ओला, लेकिन मैं सरप्राइज करे बर ओकर बर थोड़ा सा सजा वजा भी दे है। पहले से बुकिंग करे लगथे यहाँ पे, मतलब बोले के मतलब है कि 5-6 घंटा पहले भी कर सकते हो, 1-2 दिन पहले भी बता सकते हो, लेकिन मोर पास समय नहीं रहिसे, तो मैं 3 घंटा पहले ही करे हूँ बुकिंग। तो ये अंदर का डेकोरेशन ऐसे तो देखथन अभी कैसे है, लेकिन ये होटल बहुत अच्छा बने है नया होटल, आप देख सकते हो। ये बैठे हैं यहाँ पे, बहुत बेहतरीन है होटल। चलो फिर मैं बताहूँ आप मन ला कैसे, ठीक है। तो संगवारी हो, मोला बिल्कुल भी आइडिया नहीं रहिस कि मैं यहाँ आने वाला हूँ। मोला लगिस कि हमन कहीं भी केक काट लेबो या नॉर्मल से होटल में लाए केक काट लेबो करके। वो मौसी ला भी बुला रहिस, वो भी मोला पता नहीं रहिसे। क्या बेहतरीन होटल अभी नया बने हैं। चलो दिखाता हूँ आप मन ला अंदर से। ये तरफ है अभी, मतलब ये तो अंदर हो गया, अभी बाहर भी एक जगह, यहाँ भी बर्थडे वर्डे सेलिब्रेट कर सकते हो। ऊपर भी बनाते हैं यहाँ पे बेहतरीन, लाइट वाइट लगे। ऊपर भी ओपन नहीं होए बोलत हे, मैं ऊपर ही बोलत रहूँ कि एक बार देखो आप मन, देखा लाइटिंग वाइटिंग एक नंबर है। यहाँ पे भी कोई बर्थडे सेलिब्रेशन बर लगा के रखे हैं हैप्पी बर्थडे वाला। यहाँ भी, फिर मैं यहाँ ओपन प्लेस में नहीं देखे हूँ, करके ओपन प्लेस में कहे कि कोई भी आते रहिथे यहाँ पे, कुछ भी बैठे रहिथे थोड़ा से, तो कभी मैं तो पर्सनल टाइप के रूम बुक करे, मतलब रूम टाइप के हवे वहाँ, तो कर बेके। तो संगवारी, हमन अभी थोड़ा देर बैठे रहेन, फिर हमन ला बुलाइस हवे ओहा, चलो करके। ओ तैयारी करवात रहिसे कुछ कुछ, तो का सरप्राइज हे, चलो देखथन। सीधा रूम में खेलेगा। सही है, एंट्री में धमाका। सरप्राइज। और ये यार सिंपल से एकदम, मतलब ज़्यादा हाई फाई ना करा के कूल टाइप के एकदम इसे देखो, नीचे भी पूरा बलून्स है। Happy birthday, ma'am. Happy birthday to you. मैं सोची भी नहीं थी, बाप रे, इतना कुछ। हाँ, चलो बैठो फिर, हम केक काटते हैं अपन। तो संगवारी हो, कैसे लगी बताओ अभी केक अभी, ठीक है। ये हरे केक, अभी सेटिंग होने वाला है। ये मस्त है ये वाला, उतना भी कॉस्ट नहीं है, बजट में होगे मतलब हमर मन के। मस्त जगह है। सरदार जी किचन और बलून्स पड़े यहाँ पे, अच्छा डेकोरेट करके दे, मतलब लाइटिंग वाइटिंग पर्सनल एकदम। और यहाँ पे आराम से चार, आठ जन बैठ सकते हैं आराम से, चार वहाँ, चार यहाँ। पीछे सोफा करवा दे हंव, क्योंकि स्पेस के बहुत कमी होत रहिस। हमन सिर्फ दो तीन झन हन, मतलब तीन चार भी हो सकते हैं, लेकिन तीन झन अभी फिलहाल हन। हाँ, फ़ोन करके देखता हूँ, आही तो ठीक है, मैं दिखाता हूँ फिर आगे। चलो फिर सरप्राइज। संगवारी हो, देखो बर्थडे गर्ल एकदम सोबर सजे है और ऊपर वाला बहुत बेहतरीन लगे थे। बहुत, बहुत ज्यादा। ऊपर वाला बहुत बेहतरीन लगे थे। Thank you so much. और जो विश करे हैप्पी बर्थडे यूट्यूब में, वो मला भी बहुत बहुत धन्यवाद। और सबसे पहले तो एला धन्यवाद, ओकर बाद आप सब कोई ले संगवारी हो, आप सब कोई ले बहुत बहुत धन्यवाद। इतना अच्छा सब्सक्राइबर और इतना अच्छा पति और इतना अच्छा परिवार, ओकर बर बहुत बहुत सबको धन्यवाद। और सबसे पहले तो महाकाल ला धन्यवाद कि मोला इतना अच्छा सब कोई मिले है। चलो संगवारी हो, केक काटना स्टार्ट करते हैं फिर। और कि अभी फैमिली बहुत दूर में है, हमन दो ही जन हैं, तो यही मौसी थे यहाँ पे, तो मौसी बुला हैं। तो संगवारी हो, मैं एकदम सरप्राइज हो गया हूँ। मोला बिल्कुल भी आइडिया नहीं रहिस कि मैं तो अपन बर्थडे भी मत मनावत रहे हूँ। और आप मन देख सकते हो, इतना अच्छा सरप्राइज मिले है मोला। Thank you मोटू। और यहाँ पास मौसी तो कि मोला ऐसी केक कटवाही कहीं भी ले जाके, पर चलो, चलो, चलो। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sarika, happy birthday to you. इसको हटाओ और केक काटो। दिल को काट। काट दे। अउ काट दो केक। अउ का केक धरते हुए अउ काट दो। एक और केक लिया। बर्थडे का तो पहले। इधर भी दिखा दे मैं। चलो। वाह, वाह, वाह। पैसे दे रही हो मेरे को? तो संगवारी, कुछ इस तरह से मोर बर्थडे सेलिब्रेशन होए रहिस हे। बहुत अच्छा सरप्राइज मिलिस हे। ओती फैमिली वाला मन संग भी, मम्मी पापा सब संग बात करत रहेन, केक खिलात रहेंव मैं ओमन ला। तो संगवारी हो, केक वेक भी कट गए हे। और संगवारी हो, इतना बड़े केक हे, तो संगवारी हो, आप मन बर भी, तो आप मन ना चैनल ला भी सब्सक्राइब नहीं करो तो जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दो और चैनल ला। बहुत अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही आगे में भी आप मन ला। संगवारी हो, यहाँ पास मोर पति जी मोला सरप्राइज गिफ्ट भी दे हे, तो चलो खोल के देखथन अभी। तेरा फेवरेट चीज है, खोल तो सही पहले। फाड़ दो इसको। फाड़ दो इसको, फेंकना ही तो है, अंदर का चीज चाहिए था। सहन नहीं हो रहा है अब। इसको ओपन करना, इसको ओपन करते हैं, इसको फाड़ लो, इसको। मुश्किल से खुला। डिब्बा। हाँ, डिब्बा है। खोलूं क्या? देख ले तो खोल के, हाँ, क्या? क्या है? आप क्या था वो? ओह, पायल। बर्थडे गिफ्ट कैसा लगा? वाह, एकदम मस्त। Thank you. तो संगवारी हो, यहाँ पास मोला मिले हे पायल, काबर कि ना मोर पति जी ल बहुत अच्छा से पता है, मोला नया नया डिजाइन के पायल पहनना बहुत पसंद है। और एला वो खुद जाके ले हे। और संगवारी, ओकर चॉइस ना बहुत ज़्यादा अच्छा है, बहुत ज़्यादा अच्छा ज्वेलरी चॉइस कर ले। तो संगवारी हो, मोला सरप्राइज गिफ्ट भी मिल गए। मोर तो ए साल के बर्थडे एकदम एक्सपेक्टेशन से ऊपर हो गए एकदम, है ना? कहाँ पे है? सही देखिए। संगवारी हो, मोर बर्थडे अउ मोर बर्थडे सेलिब्रेशन आप मन ला कइसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, मोर पति के ना अभी से नहीं, एकदम शुरू से आदत हेवे कि वो एकदम सरप्राइज दे देथे। कभी भी कुछ भी लेथे, मोला बताए नहीं, एकदम मोर बर्थडे रही या फिर एनिवर्सरी रही ना, अचानक से सरप्राइज दे देथे ओहा। और ओकर चॉइस भी बहुत ज़्यादा अच्छा है, मतलब कुछ भी लाथे ना, कपड़ा या फिर ज्वेलरी, बहुत ही अच्छा रहिथे संगवारी हो। कंगन वंगन जो भी लाथे ना, तो बहुत अच्छा लगथे। और यहाँ पास हमन के खाना पीना स्टार्ट हो गया, तो चलो खाना खाए के बाद मिलता हूँ आप। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो गया, अभी घर जाबो। और संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रहिसे। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो। अगर मोर चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू संगवारी हो। बहुत अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिल जाही आप मन ला। तो मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, फिर से आप मन जितने झन भी मोला विश करे हो ना, मतलब दिल से धन्यवाद है संगवारी हो। इतना मया दुलार दे बर बहुत बहुत धन्यवाद आप मन ला।